أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। سورة أنزلناها وفرضناها وأنزلنا فيها آيات بينات لعلكم تذكرون इहा हिकड़ी सूरत आहे जंहिंखे असां नाज़िल कयो आहे ऐं असां इन खे फर्ज़ कयो आहे ऐं इन में असां चिटियूं हिदायतूं नाज़िल कयूं आहिनि त मन को सबक़ पिरायो। الزانية والزاني فاجلدوا كل واحد منهما 100 جلدة ولا تأخذكم بهما رأفة في دين الله إن كنتم تؤمنون بالله واليوم الآخر وليشهد عذابهما طائفة من المؤمنين ज़ानी औरत तोड़े ज़ानी मर्द ॿिन्ही मां हर हिक खे 100 फटका हणो ऐं मथन तरस खाइण जो जज़्बो अल्लाह जे दीन जे मामले में तव्हां में नरमी पैदा न करे जेकॾहिं तव्हांजो अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आहे ऐं खेनि सज़ा ॾियण वक़्तु मोमिननि जो हिकिड़ो टोलो मौजूद हुअणु खपे। الزاني لا ينكح إلا زانية أو مشركة والزانية لا ينكحها إلا زان أو مشرك وحرم ذلك على المؤمنين ज़ानी निकाह न करे मगर ज़ान्याणीअ सां या मुशरिक औरत सां ऐं ज़ान्याणीअ सां निकाह न करे पर ज़ानी या मुशरिक ऐं मोमिननि लाइ इहो हराम कयो वियो आहे। والذين يرمون المحصنات ثم لم يأتوا ب4 شهداء فاجلدوهم 80 جلدة ولا تقبلوا لهم شهادة أبدا وأولئك هم الفاسقون إلا الذين تابوا من بعد ذلك وأصلحوا فإن الله غفور رحيم ऐं जेकी माण्हू पाक दामन औरतुनि ते तोहमत हणनि ऐं पोइ 4 शाहिद पेश न कनि त उन्हनि खे 80 फटका हणो ऐं संदन शाहिदी कॾहिं बि क़बूल न करियो ऐं इहे ई नाफ़रमान आहिनि सवाइ उन्हनि जे जेकी उन ॾोह खां पोइ तौबा ताइब थियनि ऐं पाण सुधारीन त अल्लाह ज़रूर गफूर रहीम आहे। والذين يرمون أزواجهم ولم يكن لهم شهداء إلا أنفسهم فشهادة أحدهم 4 شهادات بالله إنه لمن الصادقين والخامسة أن لعنة الله عليه إن كان من الكاذبين ऐं जेकी पंहिंजनि ज़ालुनि ते इल्ज़ाम हणनि ऐं वटनि पाण खां सवाइ ॿियो को शाहिद न हुजे त पोइ उन्हनि मंझां हिक माण्हूअ जी शाहिदी 4 भेरा अल्लाह जो कसम खणी चवे त हू सचो आहे ऐं 5 भेरे चवे त मथिस अल्लाह जी लानत पवे जेकॾहिं हू कूड़ो हुजे। ويدرأ عنها العذاب أن تشهد 4 شهادات بالله إنه لمن الكاذبين
والخامسة أن غضب الله عليها إن كان من الصادقين ऐं औरत जी सज़ा ईअं टरी सघे थी त हूअ 4 दफ़ा अल्लाह जो कसम खणी चवे त इहो शख़्स कूड़ो आहे ऐं 5 दफ़े चवे त मथिस अल्लाह जो गज़ब पवे जेकॾहिं उहो शख़्स सचो हुजे। ولولا فضل الله عليكم ورحمته وأن الله تواب حكيم तव्हां ते अल्लाह जो फज़ल ऐं संदसि रहमत न हुजे हा ऐं ईअं न हुजे हा त अल्लाह वराए बाझ जी नज़र करण वारो ऐं हिकमत वारो आहे त ज़ालुनि ते इल्ज़ाम हणण जो मामलो तव्हां खे वॾे ॾचे में विझी छॾे हा। إن الذين جاءوا بالإفك عصبة منكم لا تحسبوه شرا لكم بل هو خير لكم لكل امرئ منهم ما اكتسب من الإثم والذي تولى كبره منهم له عذاب عظيم जिन माण्हुनि इहो बोतान घड़े आंदो आहे से तव्हां मां हिकु टोलो आहिनि इन वाक़े खे पाण लाइ शर न समझो बल्कि इहो बि तव्हां लाइ ख़ैरी आहे। जंहिं इन में जेतिरो हिसो वरितो उन ई ओतिरो ई गुनाह कमायो ऐं जंहिं इन जो वॾो हिसो पंहिंजे सिर ते खयो तंहिं लाइ त तमामु वॾो अज़ाब आहे। لولا إذ سمعتموه ظن المؤمنون والمؤمنات بأنفسهم خيرا وقالوا هذا إفك مبين जंहिं वक़्तु तव्हां इहो ॿुधो हो त उन वक़्तु ई छो न मोमिन मर्दनि ऐं औरतुनि पंहिंजे बारे में चङो गुमान कयो ऐं ईअं छो न चयाऊं त इहो पधरो बोतान आहे। لولا جاءوا عليه بأربعة شهداء فإذ لم يأتوا بالشهداء فأولئك عند الله هم الكاذبون उन्हनि माण्हुनि 4 शाहिद छो न आंदा हाणे जॾहिं शाहिद न आंदा अथनि त अल्लाह वटि इहे कूड़ा आहिनि। ولولا فضل الله عليكم ورحمته في الدنيا والآخرة لمسكم فيما أفضتم فيه عذاب عظيم जेकॾहिं तव्हां माण्हुनि ते दुनिया ऐं आख़िरत में अल्लाह जो फज़ल ऐं संदसि रहमत न हुजे हा त जिन ॻाल्हियुनि जे चौबोल में तव्हां पइजी विया हुयो उन सबब तव्हां खे तमामु वॾो अज़ाब रसे हा। إذ تلقونه بألسنتكم وتقولون بأفواهكم ما ليس لكم به علم وتحسبونه هينا وهو عند الله عظيم जॾहिं तव्हांजी हिकिड़ी ज़बान ॿिए ज़बान खां इहो कूड़ पे वरितो ऐं तव्हां पंहिंजनि वातनि मां उहो कुझु पे चयो जंहिं जे बारे में तव्हां खे का बि ॼाण न हुई तव्हां उन खे मामूली ॻाल्हि पे सम्झो हालांकि अल्लाह जी नज़र में इहा वॾी ॻाल्हि हुई। ولولا إذ سمعتموه قلتم ما يكون لنا أن نتكلم بهذا سبحانك هذا بهتان عظيم तव्हां इहो ॿुधंदे ई छो न चई ॾिनो त असांखे अहिड़ी ॻाल्हि ज़बान खां कढणु नथी जुगाए पाक त तुंहिंजी ज़ात आहे इहो त तमामु वॾो बोहतान आहे। يعظكم الله أن تعودوا لمثله أبدا إن كنتم مؤمنين अल्लाह थो तव्हां खे नसीहत करे त अॻिते वरी ईअं कॾहिं बि अहिड़ो कमु न कजो
जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो। ويبين الله لكم الآيات والله عليم حكيم। अल्लाह तव्हांखे चिटियूं हिदायतूं थो ॾिए ऐं हू सभु कुझु ॼाणंदड़ ऐं दाना आहे। إن الذين يحبون أن تشيع الفاحشة في الذين آمنوا لهم عذاب أليم في الدنيا والآخرة والله يعلم وأنتم لا تعلمون। जेकी माण्हू घुरनि था त ईमान वारनि में बेहयाई पकड़िजे से दुनिया तोड़े आख़िरत में दर्दनाक सज़ा जा हक़दार आहिनि। अल्लाह ई थो ॼाणे ऐं तव्हां नथा ॼाणो। ولولا فضل الله عليكم ورحمته وأن الله رؤوف رحيم। जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं संदसि रहमत तव्हां ते न हुजे हा ऐं ईअं न हुजे हा जो अल्लाह ॾाढो शफ़ीक़ ऐं रहीम आहे त पोइ उन पखेड़ियल ॻाल्हि जा ॾाढा ख़राब नतीजा निकिरनि हा। يا أيها الذين آمنوا لا تتبعوا خطوات الشيطان ومن يتبع خطوات الشيطان فإنه يأمر بالفحشاء والمنكر ولولا فضل الله عليكم ورحمته ما زكى منكم من أحد أبدا ولكن الله يزكي من يشاء والله سميع عليم। ऐं ईमान वारो शैतान जी पैरवी न करियो। जेको बि शैतान जे कढ लॻंदो त हू खेसि बेहयाईअ ऐं बुराईअ जो ई हुकुम ॾींदो। जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं संदसि रहमत तव्हां ते न हुजे हा त तव्हां मां को बि शख़्स पाक न थी सघे हा, पर अल्लाह जंहिंखे घुरे पाक करे छॾे थो ऐं अल्लाह ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। ولا يأتل أولو الفضل منكم والسعة أن يؤتوا أولي القربى والمساكين والمهاجرين في سبيل الله وليعفوا وليصفحوا ألا تحبون أن يغفر الله لكم والله غفور رحيم। तव्हां मां जिन माण्हुनि ते फज़ल थियल आहे ऐं आसूदा आहिनि तिन खे इहो कसम खणणु न घुर्जे त हू पंहिंजे अज़ीज़नि मिस्कीननि ऐं अल्लाह जी वाट में हिजरत कयल माण्हुनि जी मदद न कंदा। खेनि माफ़ करे छॾणु घुर्जे ऐं दरगुज़र करणु घुर्जे। छा तव्हां नथा चाहियो त अल्लाह तव्हांखे माफ़ करे ऐं अल्लाह गफूर रहीम आहे। إن الذين يرمون المحصنات الغافلات المؤمنات لعنوا في الدنيا والآخرة ولهم عذاب عظيم। जेकी माण्हू पाक दामन अबोज मोमिन औरतुनि ते तोहमतूं हणनि था उन्हनि ते दुनिया ऐं आख़िरत में लानत कई वई आहे ऐं उन्हनि लाइ वॾो अज़ाब आहे। يوم تشهد عليهم ألسنتهم وأيديهم وأرجلهم بما كانوا يعملون। हू इहो ॾींहुं न विसारे छॾीनि जॾहिं संदन ज़बानूं ऐं संदन हथ पेर संदन करतूतनि जी शाहिदी ॾींदा। يومئذ يوفيهم الله دينهم الحق ويعلمون أن الله هو الحق المبين। उन ॾींहुं अल्लाह खेनि पूरो पूरो बदिलो ॾींदो जेको हुननि लहिणो हूंदो ऐं खेनि मालूम थी वेंदो
त अल्लाह ई हक़ आहे सच खे सच कंदड़। الخبيثات للخبيثين والخبيثون للخبيثات والطيبات للطيبين والطيبون للطيبات أولئك مبرؤون مما يقولون لهم مغفرة ورزق كريم। गंदियूं औरतूं गंदनि मर्दनि लाइ आहिनि ऐं गंदा मर्द गंदियुनि औरतुनि लाइ। पाक औरतूं पाक मर्दनि लाइ आहिनि ऐं पाक मर्द पाक औरतुनि लाइ। संदन दामन पाक आहे उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी ठाहिण वारा ठाहिनि था। उन्हनि लाइ मग़फ़िरत ऐं भलो रिज़्क़ आहे। يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوتا غير بيوتكم حتى تستأنسوا وتسلموا على أهلها ذلكم خير لكم لعلكم تذكرون। ऐं ईमान वारो पंहिंजनि घरनि खां सवाइ ॿियनि घरनि में न हलिया वञो जेसी ताईं जो इजाज़त न मिलेव ऐं घर वारनि ते सलाम कयो। इहो तरीक़ो तव्हां लाइ ॾाढो भलो आहे। उम्मीद त तव्हां उन जो पूरो पूरो ख़्याल कंदो। فإن لم تجدوا فيها أحدا فلا تدخلوها حتى يؤذن لكم وإن قيل لكم ارجعوا فارجعوا هو أزكى لكم والله بما تعملون عليم। पोइ जे उते को बि न मिलेव त अंदर न घिड़ो जेसी ताईं जो इजाज़त न मिलेव ऐं जेकॾहिं तव्हांखे चयो वञे त मोटी वञो त मोटी हलिया वञो। इहो तव्हां लाइ वधीक पाकाईअ वारो तरीक़ो आहे ऐं जेकी तव्हां करियो था अल्लाह उनखे चङीअ तरह थो ॼाणे। ليس عليكم جناح أن تدخلوا بيوتا غير مسكونة فيها متاع لكم والله يعلم ما تبدون وما تكتمون। बाक़ी तव्हां लाइ इन में को बि हर्ज कोन्हे जो तव्हां अहिड़नि घरनि में घिड़ी वञो जिन में कोई बि न रहंदो हुजे ऐं जिन में तव्हांजे मतिलब वारी का शइ हुजे जेकी तव्हां ज़ाहिर था करियो या लिकायो था। अल्लाह सभु कुझु ॼाणे थो। قل للمؤمنين يغضوا من أبصارهم ويحفظوا فروجهم ذلك أزكى لهم إن الله خبير بما يصنعون। ऐं नबी मर्दनि खे चओ त पंहिंजो निगाहूं हेठि रखनि ऐं पंहिंजे लजुनि जी संभाल कनि। इहो उन्हनि लाइ वधीक पाकाईअ वारो तरीक़ो आहे। जेकी बि हू कनि था अल्लाह उन खां बाख़बर थो रहे। وقل للمؤمنات يغضضن من أبصارهن ويحفظن فروجهن ولا يبدين زينتهن إلا ما ظهر منها وليضربن بخمرهن على جيوبهن ولا يبدين زينتهن إلا لبعولتهن أو آباء بعولتهن أو أبنائهن أو أبناء بعولتهن أو إخوانهن أو بني إخوانهن أو بني أخواتهن أو نسائهن أو ما ملكت أيمانهن
أو التابعين غير أولي الإربة من الرجال أو الطفل الذين لم يظهروا على عورات النساء ولا يضربن بأرجلهن ليعلم ما يخفين من زينتهن وتوبوا إلى الله جميعا أيها المؤمنون لعلكم تفلحون. ऐं नबी मोमिन खे चओ त पंहिंजूं निगाहूं सांभे रखनि ऐं पंहिंजे लॼुनि जी हिफ़ाज़त कनि ऐं पंहिंजो हार सिंगार ज़ाहिर न कनि सवाइ उन जे जेको पाण ज़ाहिर थी पवे ऐं पंहिंजनि ओरहनि ते बुकर हणी छॾीनि ऐं पंहिंजो हार सिंगार कंहिंजे बि आॾो ज़ाहिर न कनि सवाइ पंहिंजनि मुड़सनि पीअरनि मुड़सनि जे पीअरनि पंहिंजनि पुटनि मुड़सनि जे पुटनि भाउरनि भाउरनि जे पुटनि भेनरुनि जे पुटनि पंहिंजे औरतुनि पंहिंजनि ॿानियुनि ऐं हुक्म जे ताबे उन्हनि मर्दनि जे जेकी का ॿिए क़िस्म जी ख़्वाहिश न रखंदा हुजनि ऐं उन्हनि ॿारनि जे जेकी औरतुनि जे ॻुझियुनि ॻाल्हियुनि खां अञा वाक़िफ़ न थिया हुजनि ऐं हू पंहिंजा पेर ज़मीन ते ज़ोर सां हणी न हलनि जो संदन ज़ेब ज़ीनत जेका लिकाई अथनि उन जी माण्हुनि खे ख़बर पवे। ऐं मोमिनो तव्हां सभु गॾिजी अल्लाह जे दर तौबा करियो उम्मीद त कामयाबी माणींदव। وأنكحوا الأيام منكم والصالحين من عبادكم وإمائكم إن يكونوا فقراء يغنهم الله من فضله والله واسع عليم. तव्हां मां जेके माण्हू छड़ा हुजनि ऐं तव्हां जे ॿाननि ऐं ॿानियुनि मां जेकी नेक हुजनि तिन खे परणाए छॾियो जेकॾहिं उहे ग़रीब आहिनि त अल्लाह पंहिंजे फज़ल सां उन्हनि खे आसूदो करे छॾींदो। अल्लाह ॾाढी वुसत वारो ऐं सभु कुझु ॼाणंदड़ आहे। وليستعفف الذين لا يجدون نكاحا حتى يغنيهم الله من فضله والذين يبتغون الكتاب مما ملكت أيمانكم فكاتبوهم إن علمتم فيهم خيرا وآتوهم مما لله الذي آتاكم ولا تكرهوا فتياتكم على البغاء إن أردنا تحصنا لتبتغوا عرض الحياة الدنيا ومن يكرههن فإن الله من بعد إكراههن غفور رحيم. ऐं जिन खे निकाह करण जी वाह न हुजे उन्हनि खे घुर्जे त पाक दामन थी रहनि तां जो अल्लाह पंहिंजे फज़ल सां खेनि आसूदो करे छॾे ऐं तव्हां जे हथ वस आयलनि मां जेकी पंहिंजी आज़ादी लाइ एवज़ो ॾियण जी आछ कनि त उन्हनि सां रक़म ऐं मोहलत जे शर्तनि बाबति लिख पढ़ करियो जेकॾहिं तव्हां खे ख़बर हुजे त मंझंदि भलाई आहे ऐं खेनि उन माल मां ॾियो जेको अल्लाह तव्हां खे ॾिनो आहे ऐं पंहिंजे ॿानियुनि खे पंहिंजी दुनिया जे फ़ाइदनि ख़ातिर बदकारी अख़्तियार करण ते मजबूर न करियो जॾहिं जो उहे पाण पाक दामन रहण घुरंदियूं हुजनि ऐं जेको उन्हनि खे मजबूर करे त उन्हीअ तरह मजबूर करण खां पोइ अल्लाह उन्हनि लाइ गफ़ूर रहीम आहे। وَلَقَدْ أَنزَلْنَا إِلَيْكُمْ آيَاتٍ مُبَيِّنَاتٍ ومثلا من الذين خلوا من قبلكم وموعظة للمتقين. असां चिटियूं हिदायतूं ॾियण वारियूं आयतूं तव्हां वटि मोकिलियूं आहिनि ऐं तव्हां खां अॻुथी गुज़रियल क़ौमुनि जा इबरत ॾियारींदड़ मिसाल बि तव्हां जे आॾो पेश करे चुका आहियूं ऐं उहे नसीहतूं पिणु जेकी डिॼण वारनि लाइ हूंदियूं आहिनि। الله نور السماوات والأرض
مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم. अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जो नूर आहे। संदसि नूर जो मिसाल ईअं आहे जीअं कंहिं जारे में ॾीओ रखियल हुजे। ॾीओ हिकिड़े काए अंदर हुजे, काओ वरी अहिड़ो हुजे जहिड़ो मोतीअ वांगुरु चमकंदड़ तारो। ऐं इहो ॾीओ ज़ैतून जे हिकिड़े अहिड़े बरकत भरे वण जे तेल मां ॿरंदो हुजे जेको न ओभर जो हुजे ऐं न ओलह जो, जंहिंजो तेल पाण मुरादो ई ॿरंदो हुजे। खणी बाहि न बिछो हेसि, रोशनी मथां रोशनी। अल्लाह पंहिंजे नूर ॾांहुं जंहिंखे वणेसि तंहिंखे वाट वठाए थो। हू माण्हुनि खे मिसालनि सां ॻाल्हि सम्झाईंदो आहे ऐं हू हर शइ खे चङीअ तरह ॼाणे थो। في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب. उन्हनि घरनि में लभनि था जिन खे मथाहूं करण जो ऐं जिन में संदसि नालो वठण जो अल्लाह हुकुम ॾिनो आहे। उन्हनि में अहिड़ा माण्हू सुबुह तोड़े शाम संदसि तस्बीह कनि था जिन खे को बि वापार वड़ो ऐं ॾेती लेती अल्लाह जी यादगिरीअ खां ऐं निमाज़ क़ाइम करण ऐं ज़कात अदा करण खां गाफ़िल नथी करे। इहे उन ॾींहं खां डिॼंदा रहनि था जंहिं ॾींहुं दिलियूं ऐं अखियूं फिरी वेंदियूं त जीअं अल्लाह संदन सुहिणनि अमलनि जो उजूरो खेनि ॾिए ऐं अञा बि वधीक फज़ल सां नवाज़े। अल्लाह जंहिंखे चाहे बिना कंहिं हिसाब जे ॾिए थो। والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه والله سريع الحساب. أو كظلمات في بحر لج يغشاه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق
بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور जिन कुफ्र कयो तिन जे अमलनि जो मिसाल ईअं आहे जीअं रणपट में रुञ जंहिंखे उञायल पाणी सम्झियो हो पर उते पहुतो त का शइ न लधाई बाक़ी अल्लाह खे सो उते मौजूद ॾिठाई जंहिं संदसि सारो हिसाब चुक्तू करे छॾियो ऐं अल्लाह खे हिसाब वठंदे का देर न लॻंदी आहे। या वरी इन जो मिसाल आहे उन्हे समुंड जी ऊंदाईअ जहिड़ो जो मथां छायल अथसि हिकिड़ी लहर जंहिंजे मथां वरी अथसि ॿी लहर ऐं उन जे मथां वरी कारा ककर ऊंदाहीअ मथां ऊंदाही छायल माण्हू पंहिंजो हथ कढे त उहो बि न ॾिसी सघे जंहिंखे अल्लाह नूर नथो अता करे तंहिं लाइ त पोइ को नूर ई कोन्हे। ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون ॾिसो नथा त अल्लाह जी तस्बीह था कनि उहे सभई जेकी आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि ऐं उहे पखी बि जेकी पर किंडेड़ियूं पिया था उॾरनि हर को पंहिंजी निमाज़ जे ऐं तस्बीह जे तरीक़े खे ॼाणे थो ऐं उहे सभई जेकी कुझु बि कंदा आहिनि अल्लाह उन खां बाख़बर हूंदो आहे। وَلِلَّهِ مُلْكُ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ وَإِلَى اللَّهِ الْمَصِيرُ आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे लाइ ई आहे ऐं ॾांहुं सही सभिनी खे मोटणो आहे। ألم تر أن الله يزجي سحابا ثم يؤلف بينه ثم يجعله ركاما فترى الودق يخرج من خلاله وينزل من السماء من جبال فيها من برد فيصيب به من يشاء ويصرفه عن من يشاء يكاد سنا برقه يذهب بالأبصار يقلب الله الليل والنهار إن في ذلك لعبرة لأولي الأبصار छा तूं ॾिसी नथो त अल्लाह ककरनि खे होरियां होरियां हलाए थो पोइ उन्हनि खे पाण में ॻंढे थो पोइ खेनि तहनि ते तह करे घाटो झुड़ बनाए थो पोइ तूं ॾिसी थो त उन जे पुराण मां मींहं जूं फुड़ियूं पयूं वसनि ऐं हू आसमान वारनि उन्हनि जबलनि मंझां ॻड़ो बि वसाए थो पोइ जंहिंखे घुरे उन वसीले नुक़सान थो रसाए ऐं जंहिंखे घुरे उन खां बचाए थो वठे उन जी खिवण जा चिमकाट त ॼण इझो था अंधो कनि राति ऐं ॾींहं जी फेर घेर बि अल्लाह ई करे थो इन में हिकु सबक़ आहे अखियुनि वारनि लाइ। والله خلق كل دابة من ماء فمنهم من يمشي على بطنه ومنهم من يمشي على رجلين ومنهم من يمشي على أربع يخلق الله ما يشاء إن الله على كل شيء قدير ऐं अल्लाह हर साह वारे खे पाणीअ मां पैदा कयो आहे को वरी पेट भर पियो हले त को ॿिनि टंगुनि ते ऐं को वरी 4 टंगुनि ते अल्लाह जेकी चाहे तो पैदा करे थो
हू हर शइ ते क़ादिर आहे। لقد أنزلنا آيات مبينات والله يهدي من يشاء إلى صراط مستقيم। असां चिटियूं आयतूं नाज़िल करे छॾियूं आहिनि, बाक़ी सही वाट ते हलण जी हिदायत अल्लाह जंहिंखे वणेसि तंहिंखे थो ॾिए। ويقولون آمنا بالله وبالرسول وأطعنا ثم يتولى فريق منهم من بعد ذلك وما أولئك بالمؤمنين। उहे माण्हू चवनि था त असां ईमान आंदो आहे अल्लाह ऐं रसूल ते ऐं असां इताअत क़बूल कई आहे, पर पोइ उन्हनि मां हिकु टोलो कंधु कढाए थो वञे। अहिड़ा माण्हू हरगिज़ मोमिन नाहिनि। وَإِذَا دُعُوا إِلَى اللَّهِ وَرَسُولِهِ لِيَحْكُمَ بَيْنَهُمْ إِذَا فَرِيقٌ مِّنْهُمْ مُعْرِضُونَ। जॾहिं खेनि सॼो वञे थो अल्लाह ऐं संदसि रसूल ॾांहुं त जीअं रसूल संदन झगड़नि जो फ़ैसिलो करे त मंझाउनि हिकु टोलो मुंहुं थो मोड़े छॾे। وَإِن يَكُن لَّهُمُ الْحَقُّ يَأْتُوا إِلَيْهِ مُذْعِنِينَ أَفِي قُلُوبِهِم مَّرَضٌ أَمِ ارْتَابُوا أَمْ يَخَافُونَ أَن يَحِيفَ اللَّهُ عَلَيْهِمْ وَرَسُولُهُ بَلْ أُولَئِكَ هُمُ الظَّالِمُونَ। पर जेकॾहिं हक़ संदन पासे आहे त रसूल वटि ॾाढा फर्मा बरदार बणिजी था अचनि। छा दिलुनि में बीमारी अथनि या शक में पियल आहिनि या डिॼनि था त अल्लाह ऐं संदसि रसूल साणनि बेइंसाफ़ी कंदा? हक़ीक़त में इहे पाण ई ज़ालिम आहिनि। إنما كان قول المؤمنين إذا دعوا إلى الله ورسوله ليحكم بينهم أن يقولوا سمعنا وأطعنا وأولئك هم المفلحون। ईमान वारनि जो कमु त इहो आहे त जॾहिं उहे अल्लाह ऐं संदसि रसूल ॾांहुं सॼा वञनि त जीअं रसूल संदन झगड़नि जो फ़ैसिलो करे त चवनि त असां ॿुधोसूं ऐं ताबेदारी कईसूं। अहिड़ा ई माण्हू कामयाब थियण वारा आहिनि। ومن يطع الله ورسوله ويخشى الله ويتقه فأولئك هم الفائزون। ऐं कामयाब बि उहे ई आहिनि जेके अल्लाह ऐं संदसि रसूल जी फर्मा बरदारी कनि ऐं अल्लाह खां डिॼनि ऐं संदसि नाफरमानीअ खां बचनि। وأقسموا بالله جهد أيمانهم لئن أمرتهم ليخرجن قل لا تقسموا طاعة معروفة إن الله خبير بما تعملون। उहे अल्लाह जा ॾाढा सख़्त कसम खणी था चवनि त तूं हुकुम ॾीं त असां घरनि मां निकिरी पऊं। चवीन त कसम न खणो, तव्हांजी ताबेदारी ॼातल सुञातल आहे। तव्हांजे करतूतनि खां अल्लाह बेख़बर नाहे। قل أطيعوا الله وأطيعوا الرسول فإن تولوا فإنما عليه ما حمل وعليكم ما حملتم وإن تطيعوه تهتدوا وما على الرسول إلا البلاغ المبين। चवीन त अल्लाह जी फर्मा बरदारी करियो ऐं रसूल जी बि फर्मा बरदारी करियो, पर जेकॾहिं मुंहुं मोड़ींदो त समझी छॾियो त
त रसूल ते जंहिं ॻाल्हि जो बार रखियो वियो आहे तंहिंजो ज़िम्मेवार हू आहे ऐं जंहिं ॻाल्हि जो बार तव्हां ते विधो वियो आहे उन जा ज़िम्मेवार तव्हां आहियो। तव्हां संदसि फर्मा बरदारी कंदो त हिदायत लहंदो। बाक़ी रसूल जी ज़िम्मेवारी त फ़क़ति इहा आहे त साफ़ चिट्टा हुक्म पहुचाए छॾे। وعد الله الذين آمنوا منكم وعملوا الصالحات ليستخلفنهم في الأرض كما استخلف الذين من قبلهم وليمكنن لهم دينهم الذي ارتضى لهم وليبدلنهم من بعد خوفهم أمنا يعبدونني لا يشركون بي شيئا ومن كفر بعد ذلك فأولئك هم الفاسقون। अल्लाह वाइदो कयो आहे उन्हनि माण्हुनि सां जेकी तव्हां मां ईमान आणींदा ऐं चङा अमल कंदा त हू उन्हनि खे अहिड़ीअ तरह ज़मीन में ख़लीफ़ो बणाईंदो जहिड़ीअ तरह खाउन अॻु थी गुज़िरियल माण्हुनि खे बणाए चुको आहे। उन्हनि लाइ संदन उन दीन खे पको करे छॾींदो जंहिंखे उन्हनि लाइ पसंदि करे छॾियो अथई ऐं संदन ख़ौफ़ वारी हालत खे अमुन सलामतीअ सां बदिलाए छॾींदो। बस रुगो मुंहिंजी बंदगी कनि ऐं मूं सां कंहिंखे बि शरीक न कनि ऐं उन खां पोइ जेको कुफुर कंदो त अहिड़ा ई माण्हू नाफ़रमान आहिनि। وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأطيعوا الرسول لعلكم ترحمون। नमाज़ कायम करियो, ज़कात ॾियो ऐं रसूल जी इताअत करियो, उम्मीद त तव्हां ते रहम कयो वेंदो। لا تحسبن الذين كفروا معجزين في الأرض ومأواهم النار ولبئس المصير। जेकी माण्हू कुफर था कनि उन्हनि बाबति उन ग़लत फहमीअ में न पओ त हू को ज़मीन में अल्लाह खे लाचार करे छॾींदा। संदन ठिकाणो जहन्नुम आहे ऐं इहो ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे। يا أيها الذين آمنوا ليستأذنكم الذين ملكت أيمانكم والذين لم يبلغوا الحلم منكم 3 مرات من قبل صلاة الفجر وحين تضعون ثيابكم من الظهيرة ومن بعد صلاة العشاء 3 عورات لكم ليس عليكم ولا عليهم جناح بعدهن طوافون عليكم بعضكم على بعض كذلك يبين الله لكم الآيات والله عليم حكيم। ऐं ईमान वारो तव्हां जा बान्हा बान्हियूं ऐं तव्हां जा उहे ॿार जेकी अञा बलूगत खे न पहुता आहिनि 3 वक़्तनि ते तव्हां वटि इजाज़त वठी पोइ अचनि। सुबुह जी निमाज़ खां अॻु ऐं 2 पहरनि जो जॾहिं तव्हां कपड़ा लाहे रखंदा आहियो ऐं सुम्हणीअ जी निमाज़ खां पोइ। इहे 3 वक़्त तव्हां लाइ पर्दे जा वक़्त आहिनि। बाक़ी इन्हनि खां पोइ बिना इजाज़त अचनि त न की तव्हां ते को गुनाह आहे न उन्हनि ते। तव्हां खे त हिक ॿिए वटि हर हर अचणो ई पवे थो। अहिड़ीअ तरह अल्लाह तव्हां लाइ पंहिंजनि हुक्मनि खे खोले थो बयान करे ऐं अल्लाह त सभु कुझु ॼाणंदड़ ऐं हिकमत वारो आहे। وَإِذَا بَلَغَ الْأَطْفَالُ مِنكُمُ الْحُلُمَ فَلْيَسْتَأْذِنُوا كَمَا اسْتَأْذَنَ الَّذِينَ مِن قَبْلِهِمْ كَذَلِكَ يُبَيِّنُ اللَّهُ لَكُمْ آيَاتِهِ وَاللَّهُ عَلِيمٌ حَكِيمٌ। ऐं जॾहिं तव्हां जा ॿार बलूगत खे पहुची वञनि त पोइ उहे बि
ईअं इजाज़त वठी ईंदा कनि जीअं खाउन वॾा अॻे ई पिया इजाज़त वठंदा रहिया आहिनि। इन ई रीति अल्लाह पंहिंजूं आयतूं तव्हांजे आॾो पियो थो खोले बयान करे ऐं हू ॼाणंदड़ दानाव आहे। والقواعد من النساء اللاتي لا يرجون نكاحا فليس عليهن جناح أن يضعن ثيابهن غير متبرجات بزينة وأن يستعففن خير لهم والله سميع عليم। ऐं ॿार ॼणण खां वेही वियल औरतूं जेके निकाह जी बि का सद नथियूं कनि तन ते को बि गुनाह कोन्हे जेकॾहिं पंहिंजूं चादरूं लाहे छॾीनि, पर ईअं न जो पंहिंजी ज़ीनत जो ॾेखाव कंदियूं हुजनि, पर अञा बि जे शर्म ऐं हया खां कमु वठनि त उहो त उन्हनि लाइ पाण वधीक चङो आहे ऐं अल्लाह सभु कुझु ॿुधे थो ऐं ॼाणे थो। ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج ولا على أنفسكم أن تأكلوا من بيوتكم أو بيوت آبائكم أو بيوت أمهاتكم أو بيوت إخوانكم أو بيوت أخواتكم أو بيوت أعمامكم أو بيوت عماتكم أو بيوت أخوالكم أو بيوت خالاتكم أو ما ملكتم مفاتحه أو صديقكم ليس عليكم جناح أن تأكلوا جميعا أو أشتاتا فإذا دخلتم بيوتا فسلموا على أنفسكم تحية من عند الله مباركة طيبة كذلك يبين الله لكم الآيات لعلكم تعقلون। ऐं इन में को बि हर्ज कोन्हे जेकॾहिं को अंधो या मंडो या बीमार ऐं न वरी तव्हां ते ई का रोक आहे त पंहिंजनि घरनि मां खाओ या पंहिंजे पीउ ॾाॾे जे घरनि मां या पंहिंजे माउ नानीअ जे घरनि मां या पंहिंजनि भाउरनि जे घरनि मां या पंहिंजे भेनरुनि जे घरनि मां या पंहिंजे पुफियुनि जे घरनि मां या पंहिंजनि मामनि जे घरनि मां या पंहिंजे मासियुनि जे घरनि मां या उन्हनि घरनि मां जिन जूं कुंजियूं तव्हां जे हवाले हुजनि या पंहिंजनि दोस्तनि जे घरनि मां खाओ। उन में बि को हर्ज कोन्हे त तव्हां गॾिजी खाओ या धार धार, पर जॾहिं बि घरनि में दाख़िल थियो त पंहिंजनि माण्हुनि ते सलाम कंदा करियो। ख़ैर जी दुआ अल्लाह पारां मुक़ररु कयल वॾी बरकत वारी ऐं भलारी। अहिड़ी तरह अल्लाह तव्हांजे आॾो आयतूं थो खोले बयान करे त मन तव्हां को अकुल खां कमु वठो। إنما المؤمنون الذين آمنوا بالله ورسوله وإذا كانوا معه على أمر جامع لم يذهبوا حتى يستأذنوه إن الذين يستأذنونك أولئك الذين يؤمنون بالله ورسوله فإذا استأذنوك لبعض شأنهم فأذن لمن شئت منهم واستغفر لهم الله إن الله غفور رحيم। मोमिन त हक़ीक़त में उहे आहिनि जेकी अल्लाह
ऐं संदसि रसूल खे दिलि सां मञीनि ऐं जॾहिं कंहिं गॾियल कम में रसूल सां गॾु हुजनि त खांसि इजाज़त वठण खां सवाइ केॾांहुं बि न वञनि। ऐं नबी जेकी माण्हू तोखां इजाज़त था घुरनि से ई अल्लाह ऐं संदसि रसूल जा मञींदड़ आहिनि। पोइ जॾहिं हू कंहिं कम सांगे तोखां इजाज़त घुरनि त जंहिंखे वणई त भले मोकल ॾेई छॾ ऐं उन्हनि जे हक़ में अल्लाह खां मग़फ़िरत जी दुआ घुर। बेशक अल्लाह गफ़ूर रहीम आहे। لا تجعلوا دعاء الرسول بينكم كدعاء بعضكم بعضا قد يعلم الله الذين يتسللون منكم لواذا فليحذر الذين يخالفون عن أمره أن تصيبهم فتنة أو يصيبهم عذاب أليم۔ ऐं मुसलमानो रसूल जे सॾ खे पाण में हिक ॿिए खे सॾण वांगुरु न करे समझो। अल्लाह उन्हनि माण्हुनि खे चङीअ तरह थो ॼाणे जेकी तव्हां मां अहिड़ा आहिनि जो हिक ॿिए में लिकंदा छुपंदा खिसकी था वञनि। रसूल जे हुक्म जे उबतड़ हलण वारनि खे डिॼणु घुर्जे त मथां कंहिं इम्तिहान में न पइजी वञनि या मथनि दर्दनाक अज़ाब न अची पवे। ألا إن لله ما في السماوات والأرض قد يعلم ما أنتم عليه ويوم يرجعون إليه فينبئهم بما عملوا والله بكل شيء عليم۔ खबरदार थियो आसमाननि ऐं ज़मीन में जेकी कुझु आहे अल्लाह जो आहे। जेका बि तव्हांजी हलत चलत आहे अल्लाह उनखे ॼाणे थो। जंहिं ॾींहुं माण्हू ॾांहुंसि मोटाए आंदा वेंदा त हू खेनि ॿुधाईंदो त हू छा करे आया आहिनि। खेसि हर शइ जी ॼाण आहे।